के सुत के उठे हे, अई चाय ला पिए हे, मोर सहेली घर जात हों माँ कहिके निकले हे बहिनी हो। अई तुंहरो मन घर लइका होही महतारी हो, फेर मोर मन ला अइसन नइ होही हो गौकिन। अई का बताओं, का बताओं, तइसे लागथे आ। कोन जनो कोन सहेली घर जाके बइठे हे। अई तुंहर मन घर गे हे बेटी, मोर माला ह? नी गे हे? सुनत हस बेटी, मोर माला बेटी ला तुमन कन्हो करा म रहू ना, त बता दूं बेटी, तोर माँ ह तोला देखत हे कहिके आ। हो सकथे बेटी, गली खोर में कोनो आवत होही, महूं एक भाखा हाँक पार लेथों। मोर आवाज ला सुन के मोर माला बेटी जल्दी आ जाही वो। अई ए माला बेटी वो। अई आबे, आबे बेटी वो। सच के तुम्हें प्यार। माँ, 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 का होगे माँ? जहाँ ते मोला नइ देखस ना, तहन एकदम परेशान हो जाथस वो। अई, ते का होगे माँ कथस बेटी? मैं तोला पूछथों माला। अई, ते सबेरे के सुत के उठेस या, चाय ला पिए हस, अउ मोर सहेली घर जात हों माँ कहिके हस, त कइसने बइठई उठई बनथे बेटी? ओ माँ, मैं तोला बताए बर भुला गे रहेंव माँ, मैं अपन सहेली सन ना माँ, मैं ना ट्यूशन गे रहेंव माँ, त आए म थोड़किन देर होगे वो। अई त ते ट्यूशन गे रहेस बेटी, त मोला एक भाखा बता देते माला, मैं काबर चिंता करतेंव बेटी? वो तो सही बात हे माँ। सुनत हस माला? हाँ माँ। अब ते सज्ञान हो गेस बेटी। हाँ माँ। ते जवान हो गेस माला। हाँ, सही बात हे माँ। काली दिन में ते ससुराल चल देबे बेटी। हाँ माँ। तोर सास ससुर मन का कही माला? देख तो, माला के माँ बाप ह कहीं सिखाए नहीं हे, अई कहीं पढ़ाए नहीं हे, अइसे कहिके हमर ऊपर बदनामी हे बेटी। वो तो सही बात हे माँ। अइसन नहीं बने माला। हाँ माँ। सुनत हस बेटी? हाँ माँ। अउ तोर बाबूजी कहाँ गे हे? ओहो माँ, ते तो बाबूजी ले जानथस ना माँ। बाबूजी कहाँ लगी, गाँव के सरपंच हे माँ। चार जगह के बैठइया उठइया हरे वो। कोनो करा बैठे होही, चार झन सियान करा। आगी लगाओ अइसन सरपंच ल वो। अई? का बताओं दीदी हो, तुमन बने वोट ला दे हो, तुमन बने वोट ला दे हो भैया हो। हमर घर का सरपंच बना हो, त मैं पूछथों, का ये सियानी करही, गाँवेच के सियानी करही, ते घर ला घलो देखही गा, अई? घर में का होथे, अई का नहीं होथे, एक कनिक चिंता फिकर नहीं हे भैया हो। आज तो आन दे बेटी तोर बाबूजी ला या, आज तो ओकर मजा ला मैं बता दूं। जतन करो धरती के। आजकल पंचायत में अतिक काम सौंपे हे राज्य सरकार ह, कुछ पूछो मत। हफ्ता के हफ्ता मीटिंग बुलाओ, हिसाब किताब करो, वो करो, वो करो, वो करो, खाना खाए के फुर्सत नहीं मिले, अतना काम सौंपिस हेवे राज्य सरकार के ना। घर में गए तो बाई का, कहाँ गे रहे, कहाँ गे रहे, खाना ठंडा हो गइस, चलो घर कोती का हाल चाल देखना चाहिए। हरियर हरियर। लड़की मन। आई, अभी होही तोर बेटा वो। का होगे तेमा, का हे? अरे डहर ले घूम के आ ले दीदी हो। आई माला के माँ। का होगे तेमा? का होगे कथस? हाँ। मैं तोला पूछथंव माला के बाबू। हाँ। आई, ये दीदी मन हा, आई, ये भैया मन हा तोला बने वोट दिस हे, हाँ, हाँ। सरपंच ला बनाइस हे, हाँ। त ते गाँवेच के सियानी करत रबे, ते घर ला घलो देखबे। अइसे का? तोला मालूम हवे, ये भैया मन, बहिनी मन, अपन कीमती वोट दे के मोला सरपंच बनाए हे। सरपंच के फर्ज होथे, केदे गली में करवाना सीमेंटीकरण, केदे तरिया बनवाना हे पचरी, काकर घर झगड़ा होथे, ओला शांत करवाना हे। आतेंव घर में, सुंदर से प्रेम से गोठिया लेते, बस शुरू कर देते हैं, आज चलो घर में। आई, तोर सन का प्रेम से गोठिया, का कहत हे भैया हो? आई, कदे तरिया म पचरी बनवाना हे, कदे गली म सीमेंटीकरण करवाना हे। मैं बताहूँ त तुमन जानहू, अउ नहीं बताहूँ त काला जानहू। ले बता ना। हमर घर के सेप्टिक में दरवाजा नहीं बनी। बोले गोठियाबे तब? आई गोठियाबो वो। हमर आत्मा जलथे त नी गोठियाबो यार। अरे आज नी काली गोठियाबे तो बना लेबो। आज नी काली बना। बात नहीं। ये माला के माँ। आई का ए माला के बाबू। तो ये का ठीक है? ते दिसने बने प्रेम से गोठियाथस नहीं या? हाँ, हाँ। त मोला बड़ सुग्घर अकन ले अइसे का? माला के बाबू। ए, माला के माँ? हाँ? माला अभी तक कॉलेज नहीं गे वो? आई माला तो बैठक रूम में बैठ के पढ़त हे या। अरे, बैठक रूम बैठे हवे? हाँ। माला। का होगे? ए माला। माला, अभी तक ते कॉलेज नहीं गेस बेटा? ए माँ, सुनत हस माँ? का होगे बेटी? मोला ना माँ, मोला पीस चाहिए माँ। पीस चाहिए? आई ये माला के बाबू। का होगे? सुनत हस या? हाँ। आई ये दे मैं तीजा गे रहेंव या। हाँ। अउ लाने हों 8-10 ठन ये पीस कपड़ा या। त ओला ते कइसे करबे? आई ओला त माला मांगत हे वो। आई माला मांगत हे? हाँ। माला। का होगे बाबूजी? कस बेटा, वो नान के पीस कपड़ा ते का करबे वो? ओहो बाबूजी, हाँ? मैं वो वाला पीस थोड़ी ना बोले बाबूजी। तब? मोला ना, हाँ? कॉलेज में पैसा पटाना हे, ते मैं पैसा की बात करूँ बाबूजी। अच्छा, फीस फिर कहते हैं, अरे ये को दिया? का या? का किस लइका हा? आई पीस कपड़ा ला त कहा पीस कपड़ा किस हुआ? मैं तो पूछता हूँ, ते तोर मइके में कतका पढ़े हस? मैं हा? हाँ, हाँ। आई मैं तो मोर मइके में एमए, लेमे, ओमे, लोमे। एमए, लोमे, ओमे, लोमे पढ़े हेबे। का दिन स्कूल जा, का दिन स्कूल जाते हैं? आई 3 दिन जान। ये 3 दिन जाए, बाकी दिन मास्टर जाए, छुट्टी इसी के दिन। का दिन जाते हैं? आई संडे, इतवार अउ रविवार। संडे, रविवार, इतवार, ये अलग-अलग दिन हे, एक दिन होथे हे? आई अलग-अलग दिन हे वो। अलग-अलग दिन, अरे अढ़ी नहीं तो। अंग्रेजी में कथे ओला संडे, हिंदी में कथे रविवार, अउ छत्तीसगढ़ी में ओला इतवार कथे। हम अलग-अलग दिन होही कहत रहेन दाई। देखे, अउ कतका दूर पढ़े हस ते हा? मैं हा? हाँ? आई मैं तो मोर मइके में पाँचवीं में पाँच घांव फेल हों माला के बाबू। ये 5 साल ले फेल होए, अउ ये वाले माहौल पर। एको दिया। स्कूल में पैसा पड़थे, ओला फीस कथे, जल्दी दे देते बेटी ला। आई उही मांगत हे। हाँ। ले मैं देवत माला के बाबू। ए माला। का होगे माँ? सुनत हस बेटी? हाँ माँ। तोला के पैसा लागही? मोला वइसे 5000 रुपया के जरूरत रहिस हे माँ। 5000? आई बस बेटी, 5 हजार या? हाँ माँ। ए दाई ते 5000 कथस बेटी। हमर 50 एकड़ खेती किसानी के ते अकेली वारिस हस बेटी। ये तो सही बात है माँ। ते 5000 कथस माला, हम तोला 10,000 देबो बेटी। हो माँ, मैं 10,000 ला का करूँ माँ? ए दाई ते चट लड़की हस बेटी, 5000 ला का करूँ कथस 10,000 ला या? 5000 ला तोर कॉलेज के फीस पटा। हाँ माँ। अउ 5000 के ना तोला का का जिनिस लागही बेटी, तेला सब बोल ते ले लेबे बेटी। ठीक है माँ। ए दे माला, बने धरबे बेटी, ए दे 10,000 हे, एमे ना 25, अउ 75, अउ 95 के नोट हे बेटी। एकरे बर मोदी सरकार बना हे 25, 75, 99 के नोट ला। ए काला गोठियाथस? काबर 5 साल पहिली फेल होए हे, आय? देख रखल ला। सुनत हस बेटी, ते ह ना कॉलेज जाबे बेटी, सीधा अपन रद्दा म जाबे, अउ अपन रद्दा म आबे बेटी। माला, तैं मोर अकेली वारिस हरे बेटा। तो सही बात है। जहाँ तक पढ़े माला, मैं तो वहाँ तक पढ़ाहूँ। तैं कहे बाबूजी डॉक्टर बनो सीधी की, मैं तो सिविल सर्जन डॉक्टर बनाहूँ बेटा। तैं कहे बाबूजी मैं डॉक्टर नहीं बनूंगा, मैं बनूँ इंजीनियर, तो मैं तो इंजीनियर बनाहूँ बेटा। हाँ बाबूजी। काबर ये 50 एकड़ किसानी आज तोरे, कल तोरे माला, अउ देख, पढ़ाई टॉप में आए बेटा, ताकि मोर नाम चले आए। अउ सुन, अब सीधा घर से कॉलेज, कॉलेज से घर। ठीक है बाबूजी। हाँ। माला के बाबू। हाँ, माला के माँ। सुनत हस माला के बाबू? हाँ। माला ला हम एक नजर नहीं देखन या। हाँ। हमर आत्मा ह नहीं माने। हाँ माला। माला हमर आँखी के चंदा अउ सूरज ए माला के बाबू। हाँ माला के माँ। सुनत हस माला? मोरी आँखी के सूरज चंदा, मोरी आँखी के सूरज चंदा, दुनिया मा करिबे तैं, दुनिया मा करिबे तैं। आई टाटा बेटी टाटा। ए! दुनिया कोन अपन बेटी बेटा ल भेजत होही तो खड़े खड़े कहत होही, "टाटा बेटी, टाटा बेटा," अइसे। यहाँ तो कूद कूद के, "टाटा बेटी, टाटा।" अउ नाक के भार गिरबे तब? आई, नइ गिरन माला के बाबू। हम हा 9 महीना ल पेट में रखेन त नइ गिरेन, त कहीं अभी गिर जाबो या? हाँ, तोर का ठिकाना हे? नइ गिरन। ए, माला के माँ। हाँ? मैं जात हँव पंचायत तरफ। हाँ। टेटकू कोटवार ल बोल देबे कि सरपंच पंचायत तरफ चल गे हवय, जल्दी तोला बुलात हे, अइसे बता देबे ओला। आई, वो कोतवाल ह त हमर घर खाय मारे टकरा हे। ले मैं अही तान बता दूँ माला के बाबू। ठीक, बता दे ओला। ई श्रम कार्ड बनवाओ, आयुष्मान भारत बनवाओ, यह कार्ड बनवाओ, वह कार्ड बनवाओ, एकर फोटोकॉपी लाओ, ओकर फोटोकॉपी लाओ। रात दिन हम इही म दंदर गेन ददा। अब कइसे करबे? अब सांय सांय के योजना आ गे। ये सांय सांय 900 दूहूं कहात हे, ओकर बर पारे ल कही मोला। परइच में सुखा गेंव मैं तो, हैं? विष्णु देव कहात हे, 900 अभी अउ मिलही, चुप्पे बइठे रहो, है नी? हड़बड़ाहू तेम नी मिले, हैं? अउ आज हमर गांव में, गांव मोखला में लोक महोत्सव कार्यक्रम होहे। अउ हमर गांव अइसे गांव हे, तेला जानत हो, मोखला गांव, है नी, कि बिल्कुल पीना खाना सख्त मना हे, है नी? काबर हमर गांव में भारत माता वाहिनी बने, भारत माता वाहिनी मन ह योजना चलात हे कि पीना खाना बिल्कुल बंद। हाँ, एक पाव पियइया बर 2 साल के सजा अउ 2 महीना के फांसी। अउ एक बाटल पियइया पूरा सूट, है नी? अउ मोर नाम खतरनाक नाम हे। हाँ, वो भारत माता वाहिनी के पासुल महूं धरे हंव। मोर नाम ल सुनहू नहीं, त सूते हो ते मन जाग जहू, अउ जागत हो ते मन सूत जहू। मोर नाम टेटकू, I am Tetku, I am smart Tetku. हाँ। अब तुमन कहत हो, ये टेटकू कइसे उल्टा पुल्टा हाँका पारथे कहिके, तो बात अइसन हे, देखो, एक पाव पीते हैं जवान, खाली मुंह बस्साने के लिए, है नी? किसी से बकर भैया, झकर झैया, डंडा फसाद करना, झगरा लड़ई करना, इसलिए एक पाव वाले के सजा 2 साल के सजा अउ 2 महीना के फांसी। अब एक बाटल वाला नांद गांव के वो वेयर हाउस करके बगल वाला से निकलथे, है नी? तान के दबाथे एक बाटल अउ चले अपन। कोनो कर सड़क के तीर में, कोनो कर घुरवा के तीर में अपन चितिया हे, ओकर ऊपर कुकुर माकर मन गंगा जल रितो के जात तभो नइ जाने। नशा उतरथे, बड़े प्रेम से अपन घर चल देथे। इसलिए बाटल वाले के पूरा सूट अउ पौवा वाले के सजा। पीना है तो बाटल पीना, पौवा सीना मत, बता देहूं तुमन ला, है नी? नहीं तो फिर अंदर कर दूंगा तुरंत चलान, है नी? सबो पारा जाए बर जाथों ददा, फेर वो केवट पारा जाए बर मोला बिकट डर लागथे। अभी नान नान पीला तूतू जमने, पीला तूतू। कोन जनी रोगहा मन मोर बर का दुश्मनी हे जन्मदिन के। बस ओ डहर ओ पारा म गेंव, सुनो, अइसे कथों नी, तो वो हाँका ल बरोबर पार नइ पांव। मोरे बर तनियाल धरथे। पर कैसे करबे, ड्यूटी भाई, पारना पड़ेगा। एक गांव के तरिया म आगी लग गे हे, अउ मसरी कोतरी म रूख राई म चघ गे हे। जेन जेन ला खुला करना होही, जेन जेन ला भूंजी करना होही, ते मन जाके रूख ला हलावा जहू हो। चल रे ददा, बड़ बेर होगे, पंचायत डहर सरपंच आगे होही, ओ तरर मरर करत होही, हैं? आजकल के सरपंच मन ला जानथो तो, है नी? सुने नहीं काकरो ला, पैसा लगा के जीते रथे रोगहा मन, है नी? आंय बांय बोलथे, चलना चाहिए। वाह! राम राम, राम राम। बबा रे, बबा रे, बबा रे। गांव गांव के सरपंच कोनो अइसने हाथ मिलइया होगे, त गांव गांव कोतवाल ला पोलियो हो जाही। यहाँ मोर लोकवा काकरो घर माटी तेल हे गा, आधा कप लाके पियाव मोला। टेटकू। काय? 1 घंटा होगे पंचायत के दरवाजा में खड़े हों, अउ अभी आत हस ते ह। त तिही त केहेस पारबे अउ आबे कहिके। पारबे आबे केहेंव तोला? हाँ? त के ठन पार डरे ते ह? चार ठन। चार ठन पार डरे? अरे हाँका पारे हों गा। त कहीं मैं कुकरी मुर्गी हों, ते मैं अंडा पारहूँ। टेटकू। ओए। दरवाजा जल्दी खोल। या, दरवाजा जल्दी खोल। बोले ल कोन नइ हे बेटा, कुर्सी में बइठ के करके देखो, हैं? काला बताओं ददा हो, ओ पंचायत के दरवाजा ह नी, ओ एक मारे, मेकरा झाला के मारे, अतिक जाम हो गे हे, एती पेलबे चिर्र, चार, ओए देखे ना, देखत हे? 5 रुपया के तेल ल डारे बर कहत हों, तेकर बर नइ होवत हे पइसा। कस रे? हैं? मैं तोला परन दिन नइ दे रहेंव 80 रुपया ला। वाह। आया लो ग्रीस लाबे कहिके। 80 म काम जमही गा। 10 अउ मिलाहूं त डिस्पोजल पानी पहुंच। कस रे? मैं तोला वो कथे दारू बर दे रहेंव त कथे वो आयल बर दे रहेंव रे। ओहो, नंदई चौक गे रहेंव। नंदई चौक गे रहेंव। चल, जल्दी दरवाजा खोल। दूरिहा म रबे नहीं, नाक कान बराबर। है नी? मैं खोलत हों। एक, दो, तिरी, 50 दो। अरे दादा रे, अतिक टाइट होगे, देख ले, हैं? ओकर अक्कल ला। सरपंच? कस रे? हैं? अतिक टाइट होगे रे? ए, चमचम ले कड़ा होगे। अइसे का? हाँ। व्यवस्था हवे कि नहीं हे? फुल व्यवस्था हे। कहाँ हे? अपन अपन घर में। ए! सरपंच पंचायत दरवाजा में खड़े हे अउ व्यवस्थापन घर में हवे। ड्यूटी हे ना जी। जल्दी चेयर निकाल। चेयर? चेयर जल्दी निकाल। त कोन ला चीर डारहूं? चीरे बर कहत हों। अरे बैठे बर कुर्सी निकाल। इंग्लिश को मारो गोली, छत्तीसगढ़ी में गोठियाया कर। हाँ। का चेयर, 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 चेयर? हैं? बरोबर आमा मौरे नहीं हो, चेर चेर के बात करथो। अरे भाई, वो खुसरी ला कहिस। अरे खुसरी नहीं कहा, कुर्सी कथे वोला। या, ले न गा, सरपंच आय नहीं, पंचे मन अगवा के बइठ गे। अइसने बनथे। हाँ, कमीशन तहूँ मन ला देत होही, मूलभूत के मिलत होही। कइसे करबे? आजकल सब बंधे रथे गा, हमन ला ठगथे, है नी? बइठो गा। अरे, अइसने कोन मड़ात होही रे? पता नहीं तोला कोन कोटवार बनाइस ते। हाँ? तोला कोन कोटवार बनाइस ते? हमर सास ह बनाइस हे। तो सास तोला कइसे बनाइस रे? अब देख, हमर सास के ओकर घर वाला एक्के झन हमर ससुर। काकर दू झन रथे? हैं? काकर दू झन रथे? हमर गांव चेतन के। चेतन के हवे। तोर बाई हरे का? तब बबा जात दू झन नहीं रहे। का दू झन रथे? बोदराय के थाबे गा। चुप! बड़ा बाय हे जी। तो हमर ससुर परम सिधांत को चले। अच्छा, खतम हो गया वहाँ? खतम। हाँ, फिर? हमर सास कथे, देखो दमांद, देखो दमांद, बतात हों। देखो जी। तोर ससुर बीत गे। हाँ। ओकर कार्यभार ला संभालो कहिके बर्दी ल दिस। ये बर्दी हे? अरे ये ले, वर्दी कथे रे, वर्दी कोतवाली ड्रेस। हाँ, उसने दिस। हाँ। पहिने फट ले बन गेंव कोतवाल। अच्छा। कोटवार के मतलब समझ सकते हैं? Yes sir. अरे अंग्रेजी घलो जानथस? No sir. कोटवार मतलब का होथे? कोर्ट माने अदालत, हाँ। वार माने सैनिक। अच्छा, हो जान डरे। ए, सोच के बने और जल्दी से। अरे उल्टा हो गे का जी? उठ ना, गारी खवाथस। तेरे कहे के नान जात नहीं तो। अइसे चकराक बइठत नहीं बने। अरे सोच कर बने वाला। उलट पुलट हो गे का जी? अरे हव यार, वह गोड़ हाथ ला टांग दे रहिस हे। अइसे नहीं रहस। हाँ, तारा नहीं तो। सोच पाए रथे तब बइठत बनथे कथे। अइसे तब बन रफ रफ ले बनथे कथे। ओ सरपंच साहब। हाँ। जाओ बेटा, मेरे लिए एक कप चाय लेके आना। कुर्सी में बइठे था, राजा बन गे तो तोर चाय लाना मैं, हाँ। त रहा तो रोज दिन मैं पियात हों, आज भर ते पियाबे तो नाक कटा जाही का? मैं तोर चाय पिलावंव? नहीं बने का? टेटकू, ओए। अउ बने बने सब? वाह, एकदम। अइसे का? ओ, शॉर्टकट में चलत हे। अइसे? ओ, भारी जोरदार। हाँ। एकदम। तो ये बगल में खड़े होके नहीं गोठिया सकत हे? वाह। अपन ह भैंसा बरोबर हे, रफ रफ ले कुर्सी में बइठे। अउ टेटकू, सब बढ़िया? त हमरो नानमुन हे, जगह दे देती ते का हो जाती? एक तीर में निपट जाते। टेटकू, ओए। पंचायत के काम में बइठे बइठे बड़ बेर होथे। हाँ। बदन में दर्द हो जाथे रे। चपक दे। वो चपकल कहाथों मैं, हाँ। बदन में दर्द कथा ते मैं। अरे, तोला कह रहे हो तकिया ले आ, बेसी कहि के लास तकिया। ओ मुसलेड़िया। का? अरे, उसेसा कथे वोला। हैं? उसेसा कथे वोला। उसेसा कथे? हाँ, हाँ, नीचे में रस्सी में तेला। वहाँ लग्जरी वाला लाव मत गा। अरे, कइसनो हे, लान भाई, जल्दी गा। हाँ। ले चल बइठो। ऊपर मड़ाथे रे। वहाँ पे, हाँ। पेंदी डहर गा। ले चल। ए, टेटकू, आज तीर बइठे हों, कति सुंदर लगिस हे बे, बीच बइठे तब कति सुंदर लगे हो। फोकट के चीज में बइठथस रे, अजरहा तोला बने नहीं लागे तो का? ए! का गोठाथे रे? कुछ नहीं, भैया मन संग जयराम कहत रहे। कोन जनी काला खाहन काला ददा, यहाँ हमर पेट खदबदा गे, अलकरहा बदबू हे। हैं? काला नहीं बस सही, काला नहीं बस सही। हैं? खात हे मध्यान्ह भोजन के चावल मार। यहाँ दिहा खात ले, हैं? पचो नहीं सकत त पाछू डहर फरर फरर निकालत। ए! ए गोदिया। बेटा, हाँ। अतका बड़ सरपंच साथ मजाक कर सकते हैं? मैं मजाक नहीं कर रहा हूँ, दिल्लगी भर करे हूँ। याद रखबे, हाँ। तोर नौकरी खा जाहूँ, सुने? भात बासी नहीं खाओ। भात बासी नहीं खाओ। मैं तोर नौकरी से अलग कर दूँ मैं, हाँ। ये दादा, मोला नौकरी निकाल दूँ सरपंच साहब। हाँ। मोर नान नान नोनी बाबू हे। मैं कैसे करूँ तब? तुही मन मोर दाई ददा हो। हाँ। तुही मन मोर डौकी लइका। अरे दाई ददा के वाला माने में, उनका बेटा। उही म जुड़े ते पा कहीं पर हो। ए गोदिया। हाँ। ए गांव वाला मन कहना हे, सुने? हाँ, हाँ। धान लुआ गे, बेचा गे, ओन्हारी घलो लुवाई चालू हो गे, सुने? तो ये गरु गाय मन अपन कथे खेत देथे मन हा, हैं? अउ ये कोती बड़ खेत हे, सुने? हैं? हमर कोती सन्नी खेत न मन हा। तो कहा दिसे रखवार लगा ले से कही के, सुने? रखवार लगे बर लगहूँ ददा। हाँ। फेर एक भाग हम मोर बाई ल पूछ लेते हूँ। अरे, गांव में तोला पूछथे तो तोर बाई ल पूछबे ते, हाँ। उही तो मोर हेड कमिश्नर हे। ऐसे का? ले जा, जल्दी पूछ का फिर। मैं पूछ के आया। देख, जल्दी आबे, मोर पास टाइम नहीं, काबर कोन रात गांव जाना है अभी। यूं गया, यूं आया। Yes, yes, you can go. I am artificial but not गोटी माटी सफरिंग फ्रॉम फीवर। हमारे गोटी माटी वाला। हाँ। काला बताओं भैया हो, मोर घर के हाल ला बताहूँ मैं त जानहू तुमन, है नी? चार झन लोग लइका हे, फेर लोग लइका के चिंता नहीं हमर घर बाई ला। कहाँ आथे, कहाँ जाथे, कहाँ छछालू मारत हे, हैं? कदे लइका चिखला म सना हे, कदे लइका के धुर्रा म सना हे, अउ कदे लइका के हलाम बोहा हे। पर हाँ, ये टेटकू कम नहीं हे। ते आज आ ले ले वो बाई, ये घर में आज तिही रबे नहीं फेर तिही रबे। देखे, तोर भौजी ल देखे हो? सुबह के निकले हे, आई कहाँ ते कहाँ जाथे, आई आते आ ले वो, तोर बुता ल मैं बनात हों वो। ते त आ ले ले आज, तोर खड़री नहीं उदारत महूँ टेटकू नहीं। आई ते आत ले ले वो। बाबा रे, बाबा रे, बाबा रे। यहाँ काकर गाय ऊपर झपा गे रे बाबा। अउ हम सियान आदमी, हमर उमर 72 साल अइसने हो गे। काकर गाय? मोला तो घोड़ी बरोबर लागिस गा। महू ला अंधरौटी आथे बाबू हो, बने चिन्हाय नी धरे। या, मैं काकर गाय कहत रहूं, यह काकर घर के माई लोगन ने दादा। अभी मैं बइठे बपरी हा, जाके माफी मांग लेथों। नी जाके बताही अपन घर वाला ला, ए गांव कोतवाल मोला अखियों से बाखा मारा कहिके। मोला लाख ठाढ़े टंगिया म चीर डारही। तेकर ले अभी मैं माफी मांग लेथों। ए, कोन आस ते? पाँव परत हों दीदी। ले देखे, मैं कोन होही कहत रहूं? ये तो हमर घर चमकुलिया हे। हैं? तेरे कहे के छम्मक छल्लो, झक झक ई, मट मट ई, गिज गिज ई, पड़रही, ललिया ई, बुलबुल, खपरा मुंह के, तोरई मुंह के, लंगोड़ी, झक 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 झक। आई कासिया, मैं तोला पूछथों, यहाँ तीन-तीन चार-चार ठन मरकरी लगे हे, तभो ले तो थोड़को नहीं दिखत हो। तोहरो घर भौजी इसने ढकेलथे? हैं? आई, देखत हस, कम जोर से झटका हे, हैं? अरे मेरा आँखी नहीं दिखता, नहीं दिखता, तेरा भी नहीं दिखता। अउ किट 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 आए। तहूँ इसने कथस दीदी, लाल डब्बा वाली। ले देखत हस वो, हैं? कैसे करथे तेला? वो खखवाए कस। लेकिन हाँ, टेटकू के पावर ला नहीं देखे, है नी? हमला टेटका समझ के दबाथे। ये संझा टेटका पहुँच भाड़ी तक। अब भाड़ी के पार कूद दिही, कहाँ चल दिही, तेकर ठिकाना नहीं। ते हाँ, ज्यादा होशियारी मत मार, है नी? कहाँ गे रहे ललियाही ते हाँ? कहाँ गे रहे बे? मारो तमाचा म होश में आ जाबे। कहाँ गे रहे? गे कहाँ रहे? आई सुनत हस या? सुनत हस, सुनत हस, बहुत सुना रहे ते। आई बात, होशियारी मत मार। होशियारी मत मार। सुना नहीं तो रंग रंग के लेके नहीं बने यार। टेटकू समझ के दबाथस मोला। आई, कहीं बताहूँ ना बे, ते जानबे का? ते गे कहाँ रे, ज्यादा बात मत कर। आई सुनत हस या, अब्बड़ खिसियात रहिथस। ओतिक भैरा नहीं हन हम। सुनत हस? सुना। ए हमर मंगतिन दीदी ह किहिसे, ए बुता ल करत रहेंव दई, बखरी धाने दई सुबे ले। कोन हा? हमर मंगतिन दीदी हे, परोसी ना। ए, मंगतिन तो हमर घर ला पेरा दे। अउ का करत हो बिचारी हा? संझा बिहनिया साग लेथे। हैं? एकर मारे हम बंगाला नहीं ले पात। आई, तोरे मया के मारे साग ला देथे वो, हैं? एकर सन नहीं खाओं, ओकर सन नहीं खाओं, कहिके नखरा करत रहिथस ता। वाह। त हम मंगतिन बर नखरा सुनत हस या, ओए बिचारी ह बुता ल करत हे हो, अइसे मोला कथे कोतवालिन बहिनी, बुता पानी ल कर ले आ। ए बुता पानी ल छर्राबे, हमन के चौका कराथन किहिस दई। आई त ए मैं चौका देखे ल गे रहेंव वो। का? आई चौका देखे ल गे रहेंव यार, चौका देखे ला। ते चौका देखे ल नहीं जास ओ भाई। ता वो? ते डौका देखे ल गे रहे। नहीं तो, तो रंग रंग के गोटा उतरा थे। तोर चाला बानी नहीं जानत हन। आई मैं तो रात ला कोला देखूँ आई। तोर चाल ला कदे नहीं जानत हे। हाँ, का जानत हस वो? भाठा गांव रहे। हाँ। त वो जेठू के लड़का मोटू सन में सेटिंग रहे। कबर बोल जाते करो, रंग रंग के गोठियावा त कुरकुरा नहीं तो। कदे कुकुर हम मांगही के हम मांगे ना। आओ। अउ हमर सामने में बात करबे। हाँ, अतिक में घर में करू हो गए हुआ है। हमर सामने में बात करबे ते। अतिक में घर में करू हो गए हो, हैं? ते हाँ? मोर बर लस लस ले करू। आई घर में करू, मतलब घर में खुश रह, मैं जावत हूँ। या, कहाँ जाबे? आई मैं जावत हूँ ना। रात दिन हलाकान करत हे, रात दिन। आई मैं जाते छो। या। मैं ये देख रे मर जाऊँ। देख, देख गा, सियनहा, सोच समझ के तीर में उधार हाँ, हाँ, हाँ। रखबे? हाँ। ये देख, उहू लालच आगे बुलबुल ल देख के। काबर ओकर ह टेपर्री हो गे होही, है नी? त एला देख के, बुलबुल ल देख के लालच, चार झन टूरा हे। बांटा दे बर के एकड़ हे तोर कर? 2 एकड़ हे। दू, आधा आधा एकड़ चढ़ाबे? हाँ। ते सोझ बाय भेज, नहीं तरिया म लेके तू ही फेंक दूं, बता दे। आई, का होइस ओ आई? आगे होता, एकर मन मेछा पक्का, पक्का कर दिल, पक्का नहीं तोले बने छे, रेगड़ा गुरगुरा ला लिया नहीं तो। ते हम मेछा वाला छोड़ के उजड़े चमन बर जाबे। ते एती आबे त नहीं आस ते। ए डहरा, ए डहरा, तो रात को 12 बजे हूँ मैं। तो आज मत छोड़ाबे नोनी, तुमन भौजी भौजी के हार देथो। वाह। ए डहरा, ये बहुत ज्यादा बात करत हस ना, होशियारी मारत हस। आई, का एक कन में चल तो लाती पानी लाग देवो। पटकल ला, पटकल ला, पटकल ला यार, तोर तो। पटकल ला, पटकल ला, पटकल, पटकल ला, पटकल ला, ला पटकल। अरे, एम कांटा पिन कोन मारही? तोर बहिनी बला ले। मोर बहिनी आती त फेर तोला काबर रखतेंव खपरा? हैं? इतना मार मारहूँ, इतना मार मारहूँ ना, मार के मारे आगे से हूँ कबे न पाछे से। आ जा रहा तो गोला मरैया हत्ते आय। का एक घंटा तो अति बन लगे हुआ है। ते कम बात कर। ते कम बात कर वो। कम बात कर। ते कम बात कर वो, आय। गोला मार कुरकुरा। रेगड़ा नहीं तो। मारू, मारू करत हस। खड़े लो दादू में। आई कत्ती मरे ते ले मारू। तोर दम ला देख तो कुरकुरा नहीं तो। अउ दिन भर, दिन भर मारू कर, ले मार के देख तोर दम हे तो। असल बाप के बेटा से मारबे मोला, चल। महूँ देख तो। रेगड़ा गुरगुरा टेटका ला लिया नहीं तो। जितना सन रात दिन मारू, मारू। ले मारना होगा नहीं मरिया हत्ते। मत तो छोड़ाबे साढ़ू, आज भर तोर से निवेदन हे भाई, है नी? तहूँ हम ये खाए बर देथे का, कात पाव बर सारी के एक महक मारे छोड़ा देथस, मैं फंस जथूँ। लेकिन हाँ, आज तो कोई नहीं बनो। ते हम चाहे ओकर भांटो रहत चाहे कहीं रहत, उही दंदरा दूँ आज। है नी? अच्छा, एक काम कर तो ते हम। का होगे ते मोर? तोर हिम्मत हे ते करा दे। आई? एकर नहीं बनत हे? हाँ, ले मैं बराबर में बैठे हूँ, हाँ। कतिक मरैया हाथ ले मार। मत छोड़ाबे भांची, आई? तोर मामी ला? वो काला छोड़ाही रेमटी का धर के हे? वाह, हमर भांची रेमटी कबे? रेमटी ही नहीं कारू। ए हद सुरकी रे ते तोर भुला गे। तोर हिम्मत हे ते देकर आग देख। आई ये दया, बने बराबर में बैठे हुआ। कतिक मरैया तो रेगड़ा कुरकुरा ला लिया, टेटका नहीं तो, राहेर का झिटका नहीं तो। कनिहल पर जाई कि देखत हे, दीवाल तीर में बैठ गे। ये करा पेटौरी ल पर जाई कि डबरा में बैठ गे। एक काम कर। ले माना, कतिक मरैया हत्ते। रात दिन बहिनी, रात दिन हलाकान कर देथे, रात दिन या, ले मार। काँव, काँव ताय गा। हैं? वह कोकड़ा कस मुँह हे, हाँ जन कलारी कोकड़ा हे। मोर तो हिम्मत कच्चा होत भैया। एक काम कर तो, ए कोतवाली। आई का हो गया? मोर सनी जमत ले तीन आई तो लगाई हाथ से। आई कच्चा बहिनी अपन के घर वाले से मारत होही वो, हैं? जमानिया। रफारफ जमा मोला। रहा तो घर वाला कहाथे, ते बात ला मान जाओ। लस ले हा, लस ले हा। त टेटकुक में बैटरी लगे, ऐंठबे तहन ढूलही रहा लोड़ा। हैं? काला बताऊं भैया हो, मोर दुख ल बताऊं तब मैं जानहूं। ए है तारी ल कदे कुकुर जान, एकर पैर पाखा सबो जानत हूं। एक कई झन सन में नास रिस कथे गाँव रीत त भाटा गाँव में। अब कदे कुकुर ह मांगी के मांगी परे में हाँ, मोर मुड़ी में घाव कर परे। प्रेम के बोले नहीं जानो बहिनी हो। जब ले आत्महत्या ना शुरू हुआ, तब से ना पानी पसियल देती है। ऐसा नहीं। ये दाई, हमारे घर चिंटू पापा रिसा गे तइसे लागथे या। हाँ। आइए चिंटू पापा। अब लाइन नहीं दिया। आइए चिंटू पापा। आए का होगे वो गीतू के मम्मी? आई रिसा गेस का या? नहीं दाई, काबर रिसाबो अपन जुग जोड़ी करिया। आई, नी रिसा हस ना? हाँ, हाँ। आई सुनत हस या? का होगे? आई ते जानत हस चिंटू पापा। हाँ। हमार घर कोनो कमैया थमैया नहीं हे। आई लिकरी असन बूता ल धरे रहिथंव या। हाँ। किलिन कला लोग लइका मन के मारे घलो बूता सब पूरन पूरन नी पाय। नी परे। आई ते कोई डाहन ले घूम फिर के अइथस या। हाँ। अउ ते मोला एकदम के बन्नीर बन्नीर करत रहिथस या। हाँस मत ना, हमर घर कोतवालिन के प्यार करे के तरीका हरे, है नी? नी तहूँ मन एक तमाचा लगवा के देखू, देखबे कतना प्रेम बाढ़थे ते। आई सुना त चिंटू पापा, हाँ। अभी तो एक ठन बात कहूँ कहत रही मैं। एक ठन कथस पगली, तो हाँ। हजार बात बोल ना। आई सुना त सिया। सुना ना। आई इलत कहिथे या। हाँ। आई गुलाब के फूल ला तोड़ाव कइसे? ये दाई। आई गुलाब के फूल ला तोड़ाव कइसे? बाबा रे। आई तोर असन मोर रेगड़ा जोड़ी ला छोड़ाव कइसे वो? देसी मुर्गी मिठाथे कथे वो। सुनत हस? कहि देव। काहे, का बात हे? आई तोरे मया। वही दे, वही दे। आई ए चिंटू पापा। का होगे गीतू? आई तोरे मया, पीरित हा राजा, बड़ा जोर होगे। मया पीरित हा राजा, बड़ा जोर होगे। मया पीरित हा राजा, बड़ा जोर होगे। ददा, ए कोतवालिन। अई का हो गया? अलकरहा लसलस ले हस या। जी हाँ। हाँ, आन दिन में अलग नइ धरे रहेंव ते पाय के समझ नइ आत रहिस हे। हाँ या। ए, सुन ना। का होगे? I love you. जी वो। तोरे मया पीरित हा राजा। मया पीरित हा रानी। अरे दादा रे, ते तोर दिल के हाल सुना डरे कोतवालिन। हाँ या। जब मैं मोर दिल के हाल सुनाहूँ नी पगली। हाँ। ते बही पगली दीवानी हो जाही। अई तो सुनाबे। ये दाई, आज कइसन मया बलबला झिंटू के पापा। एकदम सलकत हे, सलकत हे मया। हाँ या। जब ते सबेरे सबेरे निकलथस नी, हाँ। क्या तेरे हिरनी जैसे चाल। ऐसा ही या। क्या तेरे लंबे लंबे बाल। ऐसा ही वो। मंजूर जैसे आँखी। क्या? लुगरा पहिने रथस सुआ पाँखी। ऐसा ही या। बता देंव? अई बता न वो। कइसे लगथस बता? कइसे लगथे जी? अरे सम्हरी ओढ़ के, अउ ये लोटा पकड़ के, अरे सम्हरी ओढ़ के, लोटा पकड़ के, बाहिर जाथस तई। अउ तोर आय? ये लोकू के मम्मी, अउ कहा जोर से जरी से। ए, गीतू के मम्मी। मर गे रे। एकर बर दूसरा वाला यंत्र जमाय लगही तब बनत हे, है नी? सुगुर सुगुर में काम नी जमत हे। अरे, का होगे मो, का होगे? कहीं बात ल चेत लगा के सुनथे। ले बता। ये का तमाशा हे? मैं गे रहेंव पंचायत। अई पंचायत गे रहेस? हमर इहाँ सरपंच साहब कहत रहिस हे। अई का कहत रहिस या? अब्बड़ दिन हो गे, हमन दूनो झन बइठ के नइ गोठियान दाई। अई आ करा न त या। अई का बइठ या। का करबे भांची, बर बिहाव म बिजी हो गे रहेन, त ए रे फुरसत से बइठ के गोठियाबो कहत हे, त मैं गे रहेंव पंचायत। अई पंचायत गे रहेस? हाँ, हमर इहाँ सरपंच साहब कहत रहिस हे। अई का कहत रहिस? छी, ए नकदी टूरी मन निच्चट बोकरी दाई। अई आ करा वो। हाँ, तो रोना ल पारों रोगही नहीं तो। ते कार खिड़की डाले झांकते। कहीं गोठियात हन तेला। अई आ करा न चिंटू पापा। लजा गे तो डोकी दाई। ले इही कर गोठियाबो। अई ले बता या। मैं गे रहेंव पंचायत। अई पंचायत गे रहेस? हाँ। अई आ करा न त वो। अई आ करा न चिंटू पापा। त एक जगह माढ़ न रे भैंसी। हाँ, यहाँ करा। हाँ, यहाँ करा। मोर में चाबी लगे का? एकदम भड़कास हे, ककन में भड़कत रहिथे दाई दे। भड़काहा नहीं हूँ। तोर काम ह भड़कात हे मोला। अई ले करा वो। खिसियाय नहीं, हाँ? एक जगह बइठ। अई ले बइठ या। कले पूछ। हाँ, ले बता। अई त सरपंच काबर बलाय रहिस या? त कइसे सरपंच हे या? कइसे नहीं बतात दाई? ले देखत हो गा। अई भुला गेस का? काला कहूँ कहत रहिस तेला। त अइसने। एक तो आज बादर पानी कुहरा अलग मारत हे। ते म अइसे, अइसे, लइका अई मन का सिया? कुहरा मारत हे, कुहरा मारत हे। अपन के जुग जोड़ी तीर में बइठे म का लाज हे वो? त बइठे दिन में बइठे हस, लोग लइका मन स्कूल ले आए के बेरा हो गे, अउ अइसने बइठबे? कस या, तोला अतिक कन तीर में बइठ के तोला अतिक लाज लागत होही? लाज नइ लागे मोला, कन शरम लागत। ये दाई, तोला अतिक लाज शरम लागथे, तोला दिन में लाज नइ लागिस या? कते दिन या? मार एक मेटा दो ठर के बरतिया ले या। हाँ। आई हमर घर के मुहाटी म आए वो। हाँ। दूनों झन बइठे रहेन, मार चर्चा ले मोला सौंपिस या। अब कइसे टिकावन के बेर या। हाँ, हाँ। अइसे फसरंग ले लदक के बइठे रहे वो। हाँ। अब वो बेखन लदक के बइठे रहेन कहात वो दाई ददा हो, है नी? आजो कोतवाल कोतवालिन के ठिकान पर काकरो घर टूटहा मुटहा झउहा होही, रापा कुदारी, हंड़िया कुड़ेरा, तेल ला के दुहूं बत्ती त होश में आ जाबे, बता दे। तेरे कहे चकचकही नहीं। आइए बता या। अच्छा, ये बता। का होगे? वो तो रखवार लगे बर कहात रहिस सरपंच, कइसे करों? आई रखवार लगे बर कहात रहिस हे। सुनत हस या, आई हमर कोतवाली चलतेच हे या। आई संगे संग रखवारी घलो हो जाही। आई वो हमरे फायदा के बात हे चिंटू पापा। आई बन जाही या। बन जाही? हाँ या। त लइका मन ला कहीं खवा। लइका? ये दाई, ते लइका मन के बारे में मोला पूछथस या, आय? सुबह के निकले रहिथस, सांझ हो जाथे, तभो ले तोला दउहा नइ रहय। आई घर में का चीज हे, का चीज नइ हे, तोला कहीं चेत ह नइ रहय। आई घर में कहीं रहितिस, तेमन ला त मैं रांध के देतेंव वो। हाँ, तेरे भकली नहीं तो। आई का होगे वो? लइका ल उसन के कांधा ल नइ धराते। क्या बोले, कैसे, कैसे वो? कत्ते मन से लइका ल उसनथे वो? ये लइका ल जा पलपला म गोंद देबे। त कइसे कहिस या? अरे कांधा ल उसन के लइका ल धरा। आई त ओइसने नइ कहिथे वो। ओइसने सुने का। तेरे कहे चकचकही नहीं तो। ले चल बन जाही। चल जा। सुनत हस या? का या? कइसे इतना या? हाँ। अब्बड़ दिन होगे दाई। मोला कुछु कुछु खाय ल पथे या। मर गेंव ददा। ओही पाय के मैं कहत रहेंव, ओदे बरी शिविर लगे रहिस, तेम लेग देथों कहिके। चार झन टूरा टूरा हो गे हे, कोन जन का आमा अमली मंगाही का गुपचुप मंगाही, हैं? फेर तो का खाय भात हो? आई, मैं अइसे कहत रहेंव या, ए दाई हमर गांव बने झांकी मंडली होइस हे, अब्बड़ अकन सगा सदर घलो आय रिहिस या, लाकड़ी लुए को लइक होगे, बादर पानी सबो नास हो जाही दाई, अइसे कहिके लकर धकर सब झन चल दिस या। ए त घरे घर के बांच गे, तब मैं कइसे कहत रहेंव या, अब घरे घर के हन दाई, त जादा नहीं इतना, ए दे आरला लिया, मोर बर एक पाव कुकरी ला दे देख। हपाट के मारहूं तोर बुलबुल नइ बाचे, बता दे। मैं एक तो कबीर पंथी आदमी, ओइसन खवैया पियैया नहीं। वाह, सरसंग में जाथे त तो ओइसने कथे गा। कइसे कथे? राधा स्वामी बहन जी के डोकरी। राधा स्वामी बहन जी कथे मानत में, हाँ। ये जो लेडीज हे ना बहन जी ना, वो मतलब राधा स्वामी बहन जी कथे। अउ ये भैया जात मन ला, भैया जी राधा स्वामी। अइसे का? हाँ? राधा स्वामी भैया हो। ए! ये भैया नहीं बना। कइसे कइसे घिदिर मिसिर हो जाथे गा? ये बहनी मन हरे, बहन जी राधा स्वामी अइसे कथे मन ला। अइसे का? हाँ। हाँ। ये मन भैया जी हरे, भैया जी राधा स्वामी अइसे कथे मन ला। जय हो। पूछे तोर बाई ला। हाव। का किसे? हो जाहूं किस। हाँ? हो जाही किस गा? ये कर अक्कल, अरे बने बने गोठियाना रे। बन जाही किस का? अइसे का? तो सुनत रह, गांव वाला मन कहना हे, तोला एकड़ में कट्ठा जेवर दिही। अच्छा। एकड़ में तोला एक कट्ठा जेवर दिही। हाँ। अउ कोनो जानवर लानबे, दूसरानी दिही ओकर। फेर देख। का होगे? मैं कोई ल भाजी पाला टोरत देखेंव। हाँ। ये कांदी भाव उसमें ले कोई ला। अरे वो लानबे, समाज पंचायत का निर्णय करही। भैंसा ला? हे? भैंसा ला मैं लोगन मन ला। अच्छा, हाँ। अउ देख बेटा, अइसे काम कर ताकि मोर नाम चले आए। तोर नाम चलही ना? हाँ, हाँ, हाँ। हाँ। ठीक, मैं जात हँव अभी नांदगांव, सुने? बिल्कुल, मैं खार नांदगांव जात हँव। हाँ, हाँ, हाँ। एक ठन मसाला के ले आ। ए, मसाला वाला। देख, मोर आवत ते काम ठीक से करबे ते हा। You have no tension. अच्छा। मैं जात हँव। मोर छत्तीसगढ़ के माटी, मना हे। देख तो भगवान, आज मोला अतका गरीब के घरे पैदा करे, जेकर घर में एक दाना के लिए मोहताज होना पड़ जथे। पर का करंव, आज मैं ए खार के कांदी ल लूहूं, ए जंगल झाड़ी के लकड़ी ल तोड़हूं, तब कहीं जाके मोर घर में आगी बरही। का करंव भगवान, आज मोर घर में एक मोर बूढ़ी माँ हे, जौन ला आने कबे त आने सुनथे। पर चलव, ए धरती दाई के गुन लगावत, आज सुंदर एकर जस लगावत, आज धरती दाई के सेवा बर जथंव का। मना हे। अरे छत्तीसगढ़ के माटी, मोर छत्तीसगढ़ के माटी, जेकर हवय जबर छाती, जेला कहिथे गा भैया, जेला कहिथे वो दीदी, छत्तीसगढ़ महतारी। जेला कहिथे गा भैया, जेला कहिथे वो दीदी, छत्तीसगढ़ महतारी। जेला कहिथे गा भैया, जेला कहिथे वो दीदी, छत्तीसगढ़ महतारी। मोर छत्तीसगढ़ के माटी। छत्तीसगढ़ के माटी, जेकर हावे बड़ छाती, जेला कहिथे गा भैया, जेला कहिथे वो दीदी, छत्तीसगढ़ छत्तीसगढ़ महतारी। देख तो भगवान, रोज के इही रस्ता से कॉलेज, कॉलेज से घर आना जाना होथे, फेर अतिक सुंदर गाना मैं कभू नइ सुने रहेंव। जब गाना अतिक सुंदर हे, त गवैया कतिक सुंदर होही, जरा पता लगाना चाहिए। जेला कहिथे गा भैया, जेला कहिथे वो दीदी, छत्तीसगढ़ महतारी हो। जेला कहिथे गा भैया, जेला कहिथे वो दीदी, छत्तीसगढ़ महतारी। या, मेंहा तो गिरधारी गरवा होही ए डहर, उमान चढ़े ते डहर लाय होही कहत रहेंव। रंग बिरंग के दिखथे ते ह टूरी टूरा मन कॉलेज वाले मन ए डहर का करे ला हे? आजकल वह घाट डहर इकर मन के पिकनिक चलथे रे भैया। अउ मोला त पिकनिक मना ला हे तइसे लागथे। बाँच जही ते एकातकन झोर मोर ला मांगबो, अउ कले पूछ मेड़ के ओदहा म लुका के देखबो, अउ तहू मन कोई चिल्लाना नहीं हे। चुप्पे देखहू हे नी, कथा के माध्यम से नीचे के चौपाई में चलन दे। देख तो, यहाँ तेला देख तो कोनो च नइ दिखे, यहाँ तेला देख तो कोनो च नइ दिखे, फेर ये गाना ल गावत गावत कोन हे? हाँ, वही दे, एक जग अंधियारा दिखत हे, मोला लागथे ये गाना ला इही च गावत हे, जरा आवाज दे के देखना चाहिए। ए जी। ले देखे, वहाँ कदे रहले ह टूरी अइसे ओ टूरा ला, ए जी, जानी मानी के ओकर अइहा हरे तइसे। हमला का करना हे बाबा, कले पूछ मेड़ के ओदहा म लुका के देखना हे, अउ तहू मन देखो, हे नी, कथा के माध्यम से नीचे के चौपाई चलन दे। मोला लागथे, ई मोर आवाज ला नइ सुनिस हे, जरा पास में आवाज दे के देखना चाहिए। ए जी, सुनथस? अतका बेले में काम करत हंव, कोनो मोला आवाज लगाइस, पर ये लड़की मोला आवाज लगाइस त कइसे खबर पता करना चाहिए। तैं मोला कहे का? हाँ जी, मैं तोला कहे हूँ जी। का होगे? देख ना जी, मैं अभी जो गाना सुने हूँ ना, हाँ। वो गाना ला तैं गावत रहे ना? अरे नहीं रे बाबा, नहीं, मैं कहाँ गाना वाना गात रहेंव, मोला गाना वाना गाय ला नइ आवे भाई। या, वाह रे लबरा, टूरी पूछत हे, अभी गाना गात रहिस तेला तैं गात रहे का? नहीं रे बाबा, नहीं, मोला गाना वाना गाय नइ आय। आगे का होथे? मेड़ के ओदहा म लुका के देखना हे ददा, अउ तहू मन देखो। चलन दे। तैं काला लबारी मारथस जी? हाँ। प्लीज एक बार वो गाना ला सुना दे ना जी। अरे मैं केहेंव ना, मोला कोई गाना वाना गाय ला नइ आय। अरे मोला अपन काम करन दे, अउ तहू अपन काम कर। सुना दे ना रे घुरघुरहा। टूरी एक घाव सुना दे, सुना दे, त मोला नइ आय, नइ आय। मोला कथे त एके घाव सुना देतेंव गऊ। त सुना। दीवाना बना के, दीवाना बना के, दीवाना बना के मोला छोड़ दे। नदिया में डोंगा ल बोर दे। दीवाना बना के, दीवाना बना के, दीवाना बना के, दीवाना बना ये दे, एकरे बर घुरघुरहा मुहा, नी आय, नी आय। मोला का करना हे ददा, कले पूछ, मेड़ कोदहा म लुका के देखना हे, तहू मन देखो, कथा के माध्यम से नीचे चौपाई में चलन दे। अच्छा, महूँ जिद्दी लड़की हूँ, देखथों ते काम कैसे करबे। ते जब तक मोला गाना नहीं सुनाबे ना, हाँ। महूँ तोला काम करन नहीं दूँ। ओहो, देख तो भगवान, ए लड़की ला अगर जब तक मैं गाना नहीं सुनाऊँ, ए लड़की मोला काम करन दे। पर हाँ, मैं भी छत्तीसगढ़ के रहवइया हूँ, बोरे बासी के खवइया हूँ, ते मोला कैसे काम करन देथस, महूँ देखथों, उठा फेंकहूँ, घर में जाके अरे बाप रे, का झटका हे, 440 वाल्ट के। नो हे टूरी, 1100 वाट के डायरेक्ट कोरबा ला। प्लीज, एक बार वो गाना ला सुना देना। अच्छा ठीक हे, मैं जब तोला गाना सुनाहूँ, ओकर बाद ते मोर पीछा करना छोड़ देबे ना। हाँ जी। तो सुनत, जब ए गली ले आत रहेंव ना, हाँ जी। वो लइका मन गुनगुनात रहिस का? का? सुन तो ले वो, अजी सुन तो ले ना, मोर जवारा चिरैया रे दू। तैं निकल आबे संझा के बेरा। ते मोर पीछा करना छोड़ ना भाई, काबर मोर पीछा करत हस? छोड़ दे ना वो। मोर जवारा चिरैया रे दो। तैं निकल आबे संझा के चिरैया रे दो। टाइम आउट हो गे। पानी गिर दिस, मैदान गिल्ला हो गे। यहाँ कोई तुंहर गांव कबड्डी वाला खेल आथो ना, तब मोला बलाए करो रेफरी बर। तुंहर गांव मन ला निर्णय देल नहीं आए। अब मैं सट सट वाला हूँ, देखेव नहीं। सुना था जी। का होगे? तोर गाना एकदम अच्छा लगिस जी मोला, सच में। वैसे तोर नाम का हे? आखिर मोर नाम जान के का करबे? ओहो, जब गाना अतिक सुंदर हे ना, तो नाम तो चटनी डालही बेटा, चटनी रे। कम से कम नाम तो याद रही ना। अच्छा, मोर नाम के हे? मोर नाम तो राकेश हे, राकेश। राकेश। वाह, कितना अच्छा नाम हे जी। पर तैं तो मोर नाम जान रहे, अउ तोर का नाम हे? तैं मोला नहीं जानस? नहीं तो। कहा लगी गांव के सरपंच के बेटी, मोर नाम माला हे, माला। अरे बाप रे। हो, ये गांव के सरपंच के बेटी, एकर नाम माला हे बेटा। सुंदर, सुत उठ के नहा लेबे, अउ दुनों ठन हाथ में धरबे माला, एक ठन टोंटा म रो लेबे, अउ भिड़बे अइसे, माला तेरे नाम। मोला का करना हे रे ददा? कलेपुच मेड़ के ओदहा म लुका के देखना हे, अउ तहू मन देखो, नीचे के चौपाई में कथा के माध्यम से चलन दे। सुन दाई जी राकेश। हाँ। मैं जब ले तोर गाना सुने हों ना, हाँ। अउ जब ले तोला देखे हों ना, हाँ। तब ले ना मोला तोर संग प्यार हो गे। देख तो भगवान, ये लड़की मोला काबर प्यार व्यार के जाल में फंसाथे। सुन माला, अरे तैं काबर मोला प्यार व्यार के चक्कर में फंसाथस? अरे मैं गरीब आदमी हूँ, जइसे धरती आकाश के मेल नहीं हो सके ना, वइसे तोर अउ मोर मेल नहीं हो सके। ए राकेश, सुनत हस राकेश? हाँ। अजी दिल के बाजार में दौलत देखी नहीं जाती राकेश। अच्छा। अजी दिल के बाजार में दौलत देखी नहीं जाती। हाँ। और चीज अच्छा हो ना राकेश, तो कीमत देखी नहीं जाती। माला, हाँ जी। एकरे सेती कोनो मन कथे का, अरे पेड़ के पत्ते गिरते हैं पर उठाते हैं कोई कोई। सुनत हस माला, अरे पेड़ से पत्ते गिरते हैं पर उठाते हैं कोई कोई। अरे यूं तो प्यार सभी करते हैं पर निभाते हैं कोई कोई। लिख रहा था पेन से, जी हाँ, लिख रहा था पेन से स्याही अटक गया। लिख रहा था पेन से स्याही अटक गया। अरे सरपंच के टूरी कंधियारा टूरा संग भटक गया। ए राकेश। मोला का करना हे रे ददा? कलेचुप लुका के देखना हे, अउ तहू मन देखो। चलन दे। ए राकेश, सुनत हस राकेश? का? अगर तैं मोर प्यार ला स्वीकार नहीं करबे ना, हाँ। तो ये सामने जो झाड़ दिखत हे ना, हाँ। ओमे ना फांसी लगा के मैं आत्महत्या कर लूँ। माला, देख तो भगवान, अगर ये लड़की के प्यार ला मैं स्वीकार नहीं करूँ तो मोर नाम से आत्महत्या कर लिही, पर मोर नाम से कोई मरे, ये मोला गवारा नहीं। ए माला, तैं मोर पीछा करना छोड़ दे, मोला अपन हाल में छोड़ दे, तैं अपन काम जाके कर। वाह राकेश, सुनत हस जी? हाँ। अगर अब तैं मोर प्यार ला स्वीकार नहीं करबे ना, हाँ। तो मैं गांव बस्ती में जाके बता दूँ कि राकेश नाम के लड़का हे ना, हाँ। मोर साथ बीच खेत खार में छेड़खानी करत रहिस। देख तो भगवान, अगर ये लड़की के मया ला मैं स्वीकार नहीं करूँ तो बीच बस्ती में जाके आवाज लगा के कही कि आज बीच खार में कंधियारा राकेश नाम के लड़का मोर साथ छेड़खानी करत रहिस हे। अउ अगर ये बात ला जानही ना, एकर बाबूजी मोला जान से मरवा दिही या तो गांव से निकाला करवा दिही। पर भगवान, जब ले लड़की ले देखे हों ना, तब ले मोरो मन में कुछ न कुछ तो होवत हे। का? घुरघुरहा मुँह ल देखत हस चिरकुट ला? ओतिक बेर ले टूरी ह कोशिश करत हे, मैं तोला प्यार करथों, प्यार करथों कहिके, हैं? पेड़ से पत्ते गिरते हैं तो उठाते हैं कोई कोई। अउ दुनियादारी गोठियात, हैं? अउ अभी बर जतिक बेर ले देखे हों, कुचुर कुचुर थे कथे। मोला का करना हे रे बाबा? कलेपुच मेड़ के ओदहा म लुका के देखना हे, तहू मन देखो कथा के माध्यम से। चलन दे। ए माला, हाँ, राकेश। सुनत हस? हाँ जी। तोर से मोला जब ले देखे हों ना, अइसे लगथे बस तोला आघू म बइठार के देखत रहते हों। पर सुनत हस माला, मोला डर लगथे, कहीं मोर गरीब के मया ला मजाक समझ के उड़ा तो नहीं देबे ना? नहीं राकेश। सुनत हस माला, एकरे सेती कथे, अरे पेड़ से पत्ते हिलते नहीं, हवा हिला देती है। अरे पेड़ के पत्ते हिलते नहीं, हवा हिला देती है। अरे हम जैसे लड़के बिगड़ते नहीं, तुम जैसे लड़कियां। अच्छा, ए राकेश। हाँ। सुनत हस जी? का? अजी फूल तो हजारों है लेकिन गुलाब जैसा नहीं। अच्छा। अजी फूल तो हजारों है लेकिन गुलाब जैसा नहीं। हाँ। और लड़का तो अनेकों है राकेश, हाँ। लेकिन आप जैसा नहीं। या, पान में मसाला नहीं तो चुचरमेंट क्या करेगा? पान में मसाला नहीं तो चुचरमेंट क्या करेगा? और इन दोनों में प्यार है तो ये टेटकू क्या करेगा? इसलिए चलन दे। ए माला। हाँ जी। सच कहत हूँ, मैं गरीब आदमी हूँ, मोला एक दाना के लिए मोहताज होना पड़ जाथे। मोर मया ला मजाक समझ के खेल तो नहीं देबे ना? राजेश। पानी रे पिए, पियत भर ले, दुसदाई नहीं तो छूटे, जियत भर ले मोला मोही डारे, मोला मोही डारे। गोरी गोरी बचन मोला मोही डारे। ए माला। हाँ, राकेश। बाईपास वाला ल पिए नशा के होवत ले, नांदगांव वाला ल पिए नशा के होवत ले, तुंहर मुंह म कीरा परे रे, देखत भर ले रे मोला काय करे बर। रोगही रोगहा हो, देखत हो, कहाँ से कहाँ पहुँच गे तेला। वह पानी पियात, हमला का करना हे दादा? कले पुछलू काग देखना हे, अउ तहू मन देखो नीचे के चौपाई में कथक माध्यम से चलन दे। ए माला, हाँ, राकेश। सुनत हस? अरे, जब ले तोला देखे हूँ, तब से तोर से बात करे के मन होत हे। हाँ, बता ना। अरे, जी। अइसे लगथे पल भर तोर संग छिड़े नहीं। अरे, अच्छा। अइसे लगथे तोर संग का? तोर संग मोला प्यार हो गे वो। तोर संग मोला प्यार हो गे ना। तोर संग मोला प्यार हो गे वो। तोर संग मोला प्यार हो गे ना।